जोहार IBN 24 news channel के दर्शक मन के देखे खातिर आज की खबर है कि जी नुमोल बकला जी बिरसा कमांडो फौज के एक सिपाही केदार आदिवासी जनगोष्ठी के एक सिपाही रहे जी वो अपन घर परिवार के छोड़ कर स्वर्गीय निवास होला के हम जाने के लिए पहले वह कर घर में बीरसिंह मुंडा जी बिरसा कमांडो फौज के हेना देखो आइकुन जी उकर घर में जी उकर शहीद विधि के जी तरह से सजाई कुन उकर शहीद विधि के जी श्रद्धांजलि ज्ञापन करला के हम जाने के लिए पहले और श्रद्धांजलि जनाते हुए जी उकर शहीद विधि के वो फूल माला रे के हनुमान जासला के हम जाने के लिए पहले और उकर जी शहीद विधि के उद्घाटन करला के हमने देखे के लिए बारा थी अपने मन देखे पर चाहे 24 न्यूज दर्शक मन के देखा जी अपन जी केदार जी अपन सिपाही के घर आंगन में जाए जी अपन सिपाही के जिनके शहीद विधि के उद्घाटन करला के हम जाने के लिए पारी वह घर लेकिन बिरसा मुंडा कमांडो फौज के जी जितना भी नित्य विद्यमान आइकन उपस्थित हुई जी उकर जी श्रद्धांजलि के ज्ञापन करला के हम जाने के लिए पारी और आदिवासी विभिन्न दल संगठन के नीति विद्यमान भी उपस्थित रहे के जाने के लिए पारी और वह लेकिन बिरसा कमांडो फीता करला कर लेकिन मैंने बेहतर मंतव्य का आगे बढ़ा। सबसे पहले हमरे नमोल बखला हमार बिरसा कमांडो फोर्स के एडिशनल केदार रहे और उकर हमार बिरसा कमांडो फोर्स में रह के जाइत के प्रति जो भल काम करे के लिए जाइत के सेवा करे के लिए जो चाहत रहे हमरे सैल्यूट करीला। आदमी मरणहील हेकाय आज हमार दाबी आज हमार काम पूरा नहीं है के आगे हमरे के छोड़ के चल गए सेकर कारण से हमरे दुख प्रकाश करा थी। जे न हो आज उकर श्राद्धों के दिन में उकर परिवार उकर खानदान उकर समाज आज उकर नाम से स्मृति स्तंभ हो एक बनालाय और उके हमरे के उन्मोचन करे के लिए दिलाय उद्घाटन हमरे कर ली हमें धन्यवाद देवा थी। और उकर जे कि जे कई दिन हमार संगठन में रहे तो संगठन में रहते हुए जाइत के प्रति भल काम करे के कारण से जिठू चाहत रही रहे कर हमरे सैल्यूट करीला हमरे आसरा करीला। ओकर आत्मा जहाँ भी रहो शांति से रहो सुखे रहो घर परिवार मन कर सुखे रहो। आइस हमरे युद्ध विरति में यही सरकार से आलोचना चला थे सरकार थी हमरे दाबी रही थी जे हमार जिमला 340 जन जेठोने के अप्रूवल के द्वारा है स्टेट के दे रहा है उपरंसी एडिशनल के दर में हमरे के 304 जन रहा है वो 304 जन में से नमोल बखला एक जन रहे। आज ST हवाल पीछे हमार जेठो सेटलमेंट हुई जेठो एकॉर्ड हुई एकॉर्ड के जरिए आसरा करी कोनो एक मिली कोनो एक सुविधा मिली तो जरूर नमोल बखला के परिवार भी उकर भागीदारी हो। हमने जाने के मते मैं 1966 हमने दाबी रहे ST के लेकिन ऐसा माने विभिन्न संगठन के छोकरा मन जैसा शहीद हो जाए है कि उकर लेके कोनो देखा हमार जिठू डिमांड चार्टर है दाबी सनद है दाबी सनद में हमार मूल डिमांड के ऊपरियो हमार संगठन के जेमान शहीद हुआल केदार के परिवार के संस्थापन संगठन के शहीद पुरियाल के संस्थापन उमन के छवा पुता और शहीद मन ले हमरे चिरदिन हमार माझे जियाई रखे के दाबी विभिन्न दाबी हमार दाबी सनद में आहे और वो दाबी सनद तखन पूरा हुई जखन हमार मूल दाबी पूरण हुई और आनुष्ठानिक भावे हमार चुक्ति हुई और सेहेले हमरे हदाय सरकार के दाबी जनाते आही जे हमरे ST के हमरे कोनो दिन कॉम्प्रोमाइज नहीं करब और हमरे 2012 सन में जखन सरकार से ले डाउन कर ली से घड़ी स्पष्ट भावे भारत सरकार के गृहमंत्री चिदम्बरम रहे आसाम के मुख्यमंत्री गोगोई रहे से घड़ी स्पष्ट भावे हमार कहाला है वहाँ एग्रीमेंट है जे जौन दिन ST हुई उकर नेक्स्ट दिन हमार एकॉर्ड और एकॉर्ड में हमार आर्थसामाजिक दिक हमार राजनीतिक दिक हमार अर्थनैतिक दिक सब उन्नयन करे के लिए हमरे के सांविधानिक भावे किछु अधिकार देवा है और आसरा करीला ST हक उकर पीछे हमार अर्थनैतिक सामाजिक शैक्षिक राजनैतिक दिक उन्नति हो।